ए बार मैं ह मायके नहीं जात हव संगवारी हो। तो संगवारी हो, अभी 7:30 हो गए हेवय, अउ एती बेबी अभी पढ़े ले आए हेवय, पढ़तेच हेवय, काबर कि भैया गे हेवय बाहर, तेलदा गे, अउ पतिदेव भी गे, तो दोनों झन साथ में गे, तो वो वापसी में आही, तब एला लेगही। तो ये पढ़त हेवय, मैं ते खाना बनावत हवं। एकर एग्जाम हेवय 21 तारीख के। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो आप मन ह। चाचा, इसको क्या बोलते हैं? कलेक्ट। तो संगवारी हो, ए टाइम ए इंसान हा मोला राखी शॉपिंग नहीं करवाइचे। काबर नहीं करवाइच, बता? बहुत भीड़ रहिस तेला। भीड़ रहिस हे? भयानक भीड़ रहिस हे। त रेंग नहीं पाते हो का मैं हा? रेंग नहीं पाते थे। ओहो, दिखा कैसना राखी लाय आज। कहाँ है? वो दे। कथी? अउ आज हरे 18 तारीख, वो आज राखी लाए हे। बाकी एक ठो राखी तो मैं भेज रहे हूँ रायपुर। मोला छाटे उटे नहीं आए, मोला बने लागिस त लाए। देख सकत हो संगवारी हो, ये दे, मतलब मैं तो सब, मोर चार झन भैया मन ला बांधथव बस, मोर चार झन भैया बस ला बांधथव, अउ बाकी झन हे, बाकी नहीं बांधव मैं सब ला। तो ये राखी सब बर मैं सेम सेम ही लेथव संगवारी हो, लेकिन ए दरी थोड़ा से अलग हो गए, काबर कि रायपुर में आने भेज डरे अउ एला अभी ले डरे। शॉपिंग में जाबो जाबो ऐसे कि ना गया, लेट हो गए, तहन मैं ओला भेज रहे, तहन एला आज लाइस हवय, जा नहीं पाएन त। तो ए साल के अलग अलग हो गए, तो कोई बात नहीं। तो ए बारी में हा शॉपिंग में नहीं गे पाया, काबर के पतिदेव लेगबेच नहीं करिस हे मोला शॉपिंग में। तो चलो ब्लॉग में बने रहो। त संगवारी हो, आज के सब्जी में बने हवय लौकी के सूखा सब्जी, देख सकत हो आप मन ला। मैं ह जरूर से रेसिपी देहूँ अगले बार, ए बार नहीं दे पाया मैं हा, तो नेक्स्ट टाइम जरूर से देहूँ संगवारी हो। एकदम टेस्टी लगिस हवय ये वाला सब्जी हा, मतलब कि जे कुकर में भर के उबाले वाला रहिथे ना, ओकर ले तो कई गुना अच्छा लगिस हवय। तो बहुत अच्छा लगिस हे, आप मन भी ट्राई करके जरूर से देखो। और कौन कौन बनाथे ये ला भी बताओ कमेंट करके। और अभी बने हवय दाल, मिक्स दाल, तो देख सकत हो मिक्स दाल बने हवय हा। अभी एमा पानी डालहूँ, ओकर बाद ओला थोड़ा सा पतला करहूँ। बाकी चावल बन चुके हे संगवारी हो, देख सकत हो। तो कई झन मन पूछत रहिस हे इलेक्ट्रिक कुकर के बारे में, बता दीदी कहाँ मिली इसे करके। तो ये तो मोर शादी होइस हे तेमा गिफ्ट मिले रहिस हे भाई मोला। और बाकी ये है तो आप मन ला कहीं भी मिल जाही, ऑनलाइन भी मिल जाही, ऑफलाइन भी मिल जाही। तो मोर ख्याल से ऑफलाइन लेना ज़्यादा बेटर है भाई, खुद जाके चेक करके देख के लेना, ठीक है। और बाकी ऑनलाइन भी ले सकते हो, कोई दिक्कत की बात नहीं है, है ना। काबर रिटर्न विटर्न भी हो जाथे, कुछ गड़बड़ी आथे त। तो एमा कुछ नहीं रहा संगवारी हो, बस चावल ला डालना रहिथे, जैसे कुकर में डालथन वैसने ही। और ओकर बाद एक ढक्कन ला बंद कर देना है, बटन ये साइड के चालू करना है और नीचे में भी बटन दे रहिथे, ओला चालू करना है। जब चालू रहिथे नीचे के बटन हा, अउ जब पकत रहिथे ना चावल हा, तो लाल कलर के जलथे, जब पक जाथे ना, तो हरा कलर हो जाथे अपने आप। अउ एला बंद करे ले नहीं लागे, मतलब कि जले वाले के बिल्कुल भी डर नहीं है, एको कन डर नहीं है। वो बन के अपने आप ग्रीन लाइट जल के रहे रहिथे। अउ ग्रीन लाइट जलना मतलब कि बन गे हे। अउ दूसरा बात, जैसे कि अगर 2-3 घंटा बाद खाना है ना चावल ला, तो ओला जले रहन दे, ताकि वो एकदम मस्त गरम रही, चावल ह ठंडा नहीं होवय। तो ये फायदा हवय, अच्छा लगिस हवय। अब हमन तो जब से आए हे तब से यही में बनाथन, तो मोला बहुत अच्छा लगथे। अउ कभी शिकायत भी नहीं आवे संगवारी हो कि खाना गिल्ला हो गए, जल गए, इसे टाइप से, तो एकदम अच्छा लगथे। तो आप मन भी ले सकते हो अगर लेना चाहत हो त। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो, अभी हमन खाबो खाना। देखो काय करत हे संगवारी हो माँ। जय जोहार संगवारी हो। खाली पीली हूँ तब बाटी बरत हूँ। ए दे, राख में करके बरत हे। कई झन मन दूध में भी करथे नहीं। हाँ। राख में अच्छा फटाफट बरावत होही। राखी उखी राखी बांधे जाते हैं त मोर भाई मन घर, मोर बेटा गिस त छोड़ दिस। दू ठन राखी रायपुर में, पांच ठन राखी मोहरा में। अब आज अब्बड़ राखी छोड़ई आइस हे बर। हाँ, सबके राखी आगे। सबके राखी आगे। आज तीन झन के आइस नहीं? अउ पिछले साल गे रेहेस कि नहीं मार बांधे बर? नहीं गे, सात झन गे रहे हो। गे रेहेस, अइसे लागत मोला याद आवत हे। हमन ह उहाँ नहीं गे रहेन, सरफोंगा अउ मल्दी। तो संगवारी हो, कल राखी हरय, तो मोला बिल्कुल भी समझ में नहीं आवत हे कि मैं पहिना तो पहिना काला। तो मैं हा सोचत हव काला पहिना। ये बहाना आप मन मोर अलमारी के टूर देखे ले मिली संगवारी हो। तो ये साइड पूरा साड़ी मन हावय, तो ये ठीक लगत हे, येला मैं पहिन सकत हव। एला नहीं पहिनव, एला तो बर्थडे में पहिनेच रहे हव। ये ह, एला नहीं पहिनव, थोड़ा सा टाइट होथे, तेकर नाम से एला भी दो बार पहिन चुके हव, एला भी पहिन चुके हव, एला भी, एला भी, ये मतलब सब ला पहिन चुके हव। एला अउ एला ज़्यादा नहीं पहिने हव, लेकिन अभी अभी पूजा में ए वाला ल पहिने रहे हव। बाकी एकर ब्लाउज सिलाए नहीं संगवारी हो, व्हाइट में पहिन सकथव। मैं ह देखथव कल ऑप्शन में रही ये ह, दे वाला ला पहिनहूँ कल ऑप्शन में। थोड़ा सा मैसी हो गई हे जगह, जमाए लगही। बाकी एती बर समझ में नहीं आते काला पहिना। एला मैं एको घाव वीडियो में नहीं पहिने हव, दे वाला साड़ी ला। बाकी एती हैवी साड़ी हवे, हैवी में समझ में नहीं आवत हे संगवारी हो, काला पहिनो तेन। अउ एती भी रखा हे, यही दिखत मोला लगत हे। अब पति देव करा पूछूं कोन ला पहिनहूं, वो ज़्यादा अच्छा बताथे मोला। एला पहिन के ये दिखत हे, अउ ये, हाँ, दो ठो दिखत हे। अउ एकर ब्लाउज ह तो मोला टाइट होथे थोड़ा से, अभी मोटे हो गए हों त, तो फिर येला नहीं पहिन पाऊँ। यही दिखत हे मोला थोड़ा, ये अच्छा लगथे पहिने में, एकदम सुंदर भी दिखथे। तो देखत हूँ वही दोनों ला पहिनहूँ। तो संगवारी हो, एक ठक आप मन ला बात बताना चाहत हव, मैं ह वॉइस ओवर के माध्यम से बतावत हव, काबर कि जेन ही ह पूरा वीडियो ला देखी वही ला बस पता चलही। तो आने वाला एक दो दिन बाद आप मन ला बहुत बड़े गुड न्यूज़ मिलने वाला है संगवारी हो, तो आप मन ला सुन के बहुत मज़ा आ जाही। तो संगवारी हो, दीपिका बहिनी हा कमेंट में पूछे रहिस हे कि मायके नहीं जात हस का दीदी, मैं हा आ गए हव मायके, ऐसे करके। तो ए बार मैं हा मायके नहीं जात हव संगवारी हो, काबर कि आवत हे भैया मन हा राखी बंधवाए बर, तो फिर मैं ए दरी नहीं जावत हव। अउ आप मन हा कौन कौन मायके चल दे हे अउ कौन कौन नहीं जाते, एला भी कमेंट करके जरूर से बताहू। तो चलो, आज के ब्लॉग ला इही जगह समाप्त करत हव। कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।